जय जोहार संगवारी हो। तो कइसे हे आप मन? तो चल आज फेर छत्तीसगढ़ी शब्दकोश में कुछ नया पढ़थन, जेन में छत्तीसगढ़ी जनउला, छत्तीसगढ़ी जनउला या पहेली के बारे में पढ़थन। छत्तीसगढ़ी पहेली के या जनउला के कुछ विशेषता हवय, पहली ओला पढ़ लेथन। अधिक शब्द म एक शब्द वस्तु ला अंकित करना का कहलाथे? जनउला कहलाथे। एकर विशेषता हे, छत्तीसगढ़ी पहेली अप्रकट के द्वारा प्रकट के संकेत करथे। पहेली मानव बुद्धि के जांचे के एक ठन साधन आय। ये ह अप्रकट जेमा वस्तु के उपनाम के रूप म होथे। उपनाम ग्रामीण वातावरण से ही चुने जाथे। एकर शैली दोहा के रूप म होथे। एमा निहित आश्चर्य, हास्य अउ जिज्ञासा के वृत्ति तथा विषय के विविधता लोकवृत्ति के वैविध्य का परिचय देथे। एमा कल्पना, श्रृंगार, चमत्कार शैली के उपयोग करे जाथे। तो छत्तीसगढ़ कुछ प्रमुख पहेली के उदाहरण इस प्रकार हे, जेन म चला पढ़थन। पहला, अलाड़ दे, दुलाड़ दे, लेके कच्चाड़ दे। यानी एमा बोलत हे कि अलाड़ दो, दुलाड़ दो और लेकर कच्चाड़ दो। एखर मतलब होथे, आंसर हेवय एखर छेना। छेना कइसे एखर आंसर होही? जइसे कि त छेना बनाथन त हमन सबले पहिली गोबर ल का करथन, एक जगह लेके पटकथन, है ना, कचार देथन। अउ फिर कचारे के बाद फिर ओला अइसे लोई बनाथन, त यानी कि दुलारथन। नहीं, पहिली अलारथन गा, अइसे मलथन, फिर दुलारथन, फिर गोलवा बनाबो, अउ फिर लास्ट म कचार देथन, यानी कि छेना बनाए बर अइसे पीटथन। हाँ, तो उही ल कहे गे हे, अलार दे, दुलार दे, लेके कचार दे। दूसरा मुहावरा म आथे, आंधी ऊपर आंधी, ओमे चढ़े गांधी। आंधी के ऊपर आंधी, ओमा चढ़िस गांधी। एखर आंसर हे निसेनी या सीढ़िया। तीसरा पढ़थन, आय लुलु, जाय लुलु, पानी ला डराय लुलु। एखर अर्थ हेवय आय लुलु, जाय लुलु, पानी ला डराय लुलु। एखर आंसर होही पनही। ये जूता पहिनथन हमन तो पानी में जाय ल हिचकिचाथन, तो ओकरे बर बोले गए आय लुलु, जाय लुलु, पानी ला डराय लुलु। अगला मुहावरा हेवय, छोट कुन टूरा बीड़ा भर दतवन करे। छोट कुन टूरा हे, तेन ह बीड़ा भर दतवन करत हे, कहत हे एमा। यानी छोटा सा चूल्हा, एखर आंसर चूल्हा हे, जैसे कि तो छोट कन मुँह हेवय, छोट कन टूरा, यानी कि बीड़ा हे, यानी कि छोटा सा ओकर मुँह हेवय। अउ जितना छोटे बड़े लकड़ी हे, दोनों म चल देथे या जलाए जाथे। लकड़ी ल घुसा के ओकरे नाम से चूल्हा ला छोटकुन टूरा बीड़ा भर दतवन करे, ए कहे गे हे। अगला हवय, चारा रहत ले चर बोकरा, चारा सिरागे त मर बोकरा। एमा कहत हे कि चारा के रहते चर लो बकरा, अउ चारा खतम होगे या सिरागे त मर बोकरा। एखर आंसर हे दिया। दिया म बाती रहिथे अउ तेल रहिथे, तो दिया बाती अउ तेल के रहत ले जलथे, अउ नइ रहे तो फिर बुझा जाथे। ओकरे नाम से कहे गए हे, चारा ले चर बोकरा, चारा सिरागे त मर बोकरा। अगला मुहावरा हे, एक फकीर जेखर पेट म लकीर। एक फकीर है जिसके पेट में लकीर है। एखर आंसर गहूँ होही। गहूँ देखे हो, ओखर बीच ले अइसे लंबा लकीर रहिथे, है ना? एखर नाम से एला बोले गए हे, एक फकीर जेखर पेट म लकीर। अगला मुहावरा हवय, कलिंदर जइसे गोल मटोल, सेब कस चमकीला, हरियर हरियर डारा ओरमे दिखथे रंगीला। कलिंदर जैसा गोल मटोल है, सेब जैसा चमकीला है, हरा भरा डाल है और उसमें दिखता रंगीला है। एकर आंसर हे टमाटर। टमाटर ह का हे, कलिंदर जइसे गोल रहिथे, गोल मटोल रहिथे अउ सेब असन चमकत रहिथे, चमकीला रहिथे अउ हरियर हरियर डारा ओमे दिखथे रंगीला। अइसे डारा मुरमे रहिथे ना ओकर फोंक में चार पांच ठक अइसे गोलवा, हाँ, वही ले। अगला मुहावरा हे, सूखा डबरी म बकुला फटफटाए। सूखा डबरी म बकुला फटफटाए। एकर आंसर हे लाई या मुर्रा। जइसे कि हमन मुर्रा या लाई फोरथन, तो का कहिथे, ओमा कुछ भी म तो पात्र हे, ओकर जो फोड़े के रहिथे, तेन में से सूखा डबरी रहिथे ना, यानी कि रेती रखे, रेती डाले रहिथन, ओकर गरम करथन, तहाँ फिर डालथन हमन धान या चावल ला, जेकर से लाई या चना मुर्रा फुरथे। हाँ, ओही ल बोले गए, सूखा डबरी म बलुआ फटफटाए। अगला मुहावरा हे, एती ओती जावत हे, धरे नइ पावत हे। इधर उधर जा रहा है, लेकिन पकड़ने नहीं पा रहा है। एकर आंसर हे छाया, परछाई। छाया जइसे कि आगू आगू रेंगथे ना, लेकिन ओला पकड़ नहीं सकन, ना ही हमला पकड़ सके हम। अगला मुहावरा हवय, 12 महीना के चूरे भात, जबे खाबे तबे साग। 12 महीना से भात पका है और उसको जब भी खाओगे तो वो तात ही तात रहता है, यानी गरम रहता है। एकर आंसर हे मिर्चा। मिर्चा ल खाथन त चुरपुटाथे ना, हाँ, ओकरे नाम से बोले गए हे, 12 महीना के चूरा भात, जब खाबे तभे ताते तात। आग गरम हो जाथे एकदम, आग बबूला। अगला मुहावरा हवय, चढ़े ला नाक म, धरे ला कान। बता ओह कोन हे इंसान। चढ़ने के लिए नाक में चढ़ता है, धरने के टाइम या पकड़ने के टाइम कान में रहता है, तो बताओ वो क्या है? एकर आंसर हे चश्मा। चढ़े ला नाक म, नाक में से चढ़ाथन लेंस ला, अउ धरे ला कान म, ओकर जो पीछू वाला हिस्सा हे तेन का कान में से लटकाथन, हाँ, तो ओकरे नाम से ला चश्मा कहे गए। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस छत्तीसगढ़ी मुहावरा ह, कमेंट म बताहू। अउ मोर चैनल छत्तीसगढ़ी शब्दकोश का लाइक करो, सब्सक्राइब करो अउ शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।